ताकद पुरोई। आज मूर्ती छ, वोत उबर को की आदि शक्ति वा। कते कु बेटे छी, कते कु छ तार अवतार। पण नी काई न काई गुरुर और तपस्यारो फळ आपणे तांडेर मळमेलोच के समझेर कोशिश करो भाई बंध। जय मारो, सेवालाल महाराज, जय मारो। आपणे सेन केर छ, आपणे से लोकूर इच्छा अनुसार, हमार भाईबंदेर इच्छा अनुसार, तमार मनेर अनुसार म केर कोशिश करो। भेने तम वाते करीचो घणो। चाहे झूठ मार्ग चाहे, सेवन बणो चाहे, झूठो चाहे सत्य। मुंडे बोली चाहिए तमार। छे मुंडेर माई। सासो चाहे झूठो चाहे। जोरेती बोलो, सासो चाहे झूठो। झूठो मत। चालच। तमार शब्द अनुसारच म शक्ति कंती ज्ञान लियू, आपणे गुरु कंती ज्ञान लियू, भाया कंती ज्ञान लियू, अन आपणे में तो पहिला शब्द बोल्यू म तमेन की पिसा कजको चीज हमोर समोर लायर न करलो। धन, दौलत, तमार दक्षिणा, फिक्षिणा जम्याळो। म तमार सेवक, मार भाईबंद बने, तम कोई भी 10-5 रुपया कोई भी लाया मन ठीक कोन लागत। तम पिसा न मेला जो माती काई प्रश्न करे करो। अन पिसार वात काढे तो मार जान पहिला अंगार वेर कोशिश करत। मन पिसा जम्याळो छे भाईबंद बने। मन काई चाहे? तमार सेवा। मार भाईबंद बने, तम जो गोर गरीब लोग छो, तमार सेवा चाहे, हम तमार सेवा करेन छा। पिसा लेन मन काई माड़ी बांधेर छेनी, बिल्डिंग बांधेर छे। संन्यासी दीक्षा लेते हम, हमेन काई गरज छे, हम तमार कन एक बाटी खावा लोग। एक बाटी मांगन खावा, अन समाजेर सेवा करेवाळ, अन प्राण जना मोत आय वन स्वागत करन मरेवाळ मार भाईबंद बने। ई शब्द तमेन सत्य वचनेर मार्गदर्शन करते हुए। अन कोई लोग महाराज हनु कु बोलरो छे के नाराज रेणो। आदमीन खावचच नाराजी। आदमीन खा सकच रीस। आदमीन नष्ट करच अहंकार। जे सारू तम अहंकारेन पहिला नष्ट करो अन मार वाते समजन लो, तमेन पटतो लेणो, न पटतो गच्चप रो पड़े, मुंडो जोड़ा लेन बेसेर गरज छे मार भाईबंद बने। पहिले शब्द बोल्यो, संन्यासी महाराज केन कस। मार भाईबंद बने, संन्यासी, संन्यासी करन के कतो वन पिसा, चांदी, तमासरी गोर गरीबेन मारकन दक्षिणा मेलो। ई वन कार्यक्रम चलो जायो। पण केरी तांडेर माय 10 दाड़ रा, 20 दाड़ रा, 50 दाड़ रा, वो संन्यासी रेवाळो कोनी केन समझेर कोशिश कर मार भाईबंद। ये ध्यान रखाड़ेर कोशिश करनो। संन्यासी महाराज कतो ब्रह्मचारी, वो महाराजन तम कुणसी घरेर पूजा कीदे तो बलायर कोशिश न करनो। वोन खबर क्याणो महाराज तार आशीर्वाद रे हमा पर। कृपा कर। तमार कन वाया वेरो छ तो वाया पर संन्यासी महाराजन बलाणो बराबर कोनी। ये वात सामळ लेणो, संन्यासी महाराजन वाया पर बलायर कोनी, सगाई पर बलायर कोनी। संन्यासी महाराजेर हॅपी बर्थडे करेर कोनी, वाढदिवस करेर कोनी संन्यासी महाराजेर। ये ध्यान रखाड़नो, तम सांभळो। संन्यासी महाराजेर जो मार्ग छ, ओर हातेर माय वीटी, कलडा, सांभळे छो काई? संन्यासी महाराज रो तो वीटी, कलडा, सोनो चांदी ती 12 कोस दूर रचो। वीटी कलडा जे महाराज घालो को तो ओर सिद्धि बराबर प्राप्ति छे केन समझेर कोशिश करो भाईबंद। वीटी कलडा घालणो न संन्यासी, याडीन छोड़ दिनो, बापेन छोड़ दिनो, भाईन छोड़ दिनो, सेन छोड़ दिनो। समाजे सारू ब्रह्मचारी रेगो को तो वोन गरज काय रेगी? पेटे सारू बाटीज रेगी, वोन दूसरो छे मार भाईबंद भेने। जो महाराज लोग छ, संन्यासी लोग, येर उपदेश तमेन अबे लगा कीदो, महाराज वायान का न बलाणो, से महाराजेन बलारेच, ये तमार गलत छ। तोन महाराजे परवड़ा ऐसी पर एक ड्रेस कपड़ा दिया हूँ जान जो, मा पर आशीर्वाद रखाड़। नरवेली वेतड़ोर वाया वे जाय तो तार छोरी छोरा ले जान, ओरकन ले जान, आशीर्वाद धराला दी। पण सगाईर माई आजो महाराज को तो सगाई माई जे आयो, तो वो ब्रह्मचारी कत रेगो बोलो? सगाईर माई आन जे बेसन लगो ब्रह्मचारी संन्यासी, तो वो संन्यासी छ काई? छेनी। हनु कच लोक देशेर माई। पुजारी जो लोक छ, पुजारी बदले भी बोलू म, पुजारी जो लोक छ, अंदुर मुंडेर माई खराब शब्द एक भी न आणो, तोज वोन माऊली कर जको पूछा सायकारो दच केन समजेर कोशिश करो भाई बंधू। ये पुजारी वात, पुजारी करन केतो मंदिरेम दियो बाळेरो, जो सेवा करेरो, पूजा करते करते लोकुन आव जो ऐसी तैसी केन भल्ला वाते मुंडेर माई जे आई, कतो ऊ कर्रो जको पूजा व्यर्थ चलो जाय, व्यर्थ चलो जाय मार भाई बंधू भेने। पुजारीर मुंडेर माई देवेर शक्ती रच, ओरकन देव दाड़ी पूजा करे, देव प्रसन्न वच, ओर जीवेर ऊपर एक शक्ती सरस्वती आन प्रसन्न वच। अन जो पुजारी गाळी देन लगो, आपण गोरमाटी घणी बल्ला गाळी देच कोई कोई लोक। तो वेनी, अन पुजारीर कर्तव्य छ कुणसी बजारेर माई जान भज्या, गारले, मरच्या, कती जान चाय पियरो, वो लोकुर माई। चाय म्हणजे येर अर्थ छ, ई काम पुजारी स्वभाव कोनी। पुजारी स्वभाव छ वो मंदिर भला, ओर खेतारी भला, ओर बाल बच्चा भला, अन ओर पूजा तरीका भला, कती सगासणे कन जायरो, ओरो काम छ पुजारी म्हणजे संसारी लोक। तम सांभळन लोचो काई ताळी मारते रोजो। पुजारी कतो संसारी, ओर बळगेमेन देखणू पड़च, ओर बालबच्चान देखणू पड़च, ओर खेतेन देखणू पड़च, ओर सगासणेर माई जाणू पड़च। पण कत्ती भी जान मरचा गारले खादे, केरीकन पिसा मांगे, केरीकन माऊली नामेती झूठ जे किदे कतो पुजारीन फळ आचो कोनी, दूसरो फळ जरूर मळेवाळो कोई, समझेर कोशिश करो भाई बंध भेने। वजी भी आज ई आपणो बंजारा समाज लार रेर कारण छ, पुजारी लोक 1 रुपया माईती 90 पिसा पुजारी लोक पूरे झूठ करेवाळ लोक छ भाई बंध, 90%। अन 10% जको खरो बोलेवाळ पुजारी लोक छ देशेर माई भाई बंध भेने। महाराज लोक केरे जको आपण संत संन्यासी महाराज लोक देशेर माई 90% महाराज तमेन झूठ केकेन पिसा लुटेवाळ छ केन समझेर कोशिश करो मार भाई बंध, ध्यान रखड़े वात छ। भजनखारीर वात कूचू मा, भजनखारी मा पर रीस न करनो, रीस न करनो। भजनखारी 100% भजनखारी छ आपणे देशेर माई। भजनखारी सागर खातो, गुटखा खातो, दारू पीन भजन अगर बोलो, तो वो शनि वलटो चक्र ओर घरेम पड़ेजवाळ केन समझेर कोशिश कर भाई बंध भेने। भजनखारी समझरी काई? ये नाराज मत हो। भजनखारी जो भजन बोलेरो ना, दारू, सिंधी, गुटखा, सागर खान न बोलो, तो ओर घरे पर फूलेर वर्षा पड़जो आदि शक्ति कृपा एक दाड़ करेजवाळ छ केन समझेर कोशिश करो। भजनखारी दारू पिलेन गुटखा सागर खालेन मंदिरेर माई प्रवेश कर दिनो, कतो माऊली ओरकन दोई हात भेबरो जो अंगार चुलो करेन भी काम दच, अन अंगार चटका देन भी काम दच भाई, दोई वाते ये माऊली कन छ। जेसारू मार भाईबंद भजन बोल्या, तमेन कोनी केरो मा, ई सारी देशेर वात छ। 100% भजनखारीर माईती जको 10 पिसा भजनखारी पास छ, अन 90% भजनखारी झूठेन सासो न सासेन झूठो करेवाळ लोक छ। येती भी सावधान रो भाईबंद भेने। जय सेवालाल। बंदगी बोली। पहिला तो तू कोतो मन एवढी चाय, अन अब के रोज मन रोड सडे नारो फरक लावो। एखादीर जान खायर कोशिश मत कर, तोन जत आई तार किस्मतेम कर्म छ तोन कोनी आई रेट। जेसारू तमेन केरो छू म, जत वेटा पाड़ी ओतज रो, बंधारे सारू लढाई मत मारो। एवढी ती ई सरकाव, ओवढी ती ऊ सरकाव। बंधारे सारू। येर माई बटन चाकू बसोडे रच लोक पेटेर माई कई मर जारे। मार भाईबंद भेने, एक बार जमी वेटना के तोन पसंद र पहिलाच कच लेल। बार बार बदल मत। ये पर ध्यान रखाणो। अन लढाई मत मार लो, केस कटोरीम जायर काई गरज छी। वजी भी महाराज हमेन पिसा बरकत वेरे कोनती, म तोन भी झोळी भर दूनी, माऊली भी भर देनी। तोन भगवान के मेलोच की तू दाड़ी 10 रुपया मजूरी कर, घर बेसतानी लोकुर चाड़ी मत कर। दाड़ी 10-20 रुपया कमा, 50 कमा, 100 रुपया कमा, 200 रुपया कमा। घरेर माई बेटरेन पिसा कतो काई तारो नाना दी, मारो नाना दी। पिसा कमायरो काम छ, आचो कर्म करेरो काम तमारा हातेम छ, तम कमाओ। मोरी साफ करो। बेस्यो तो तम सदा बड़ेवाळ छे के समझेर कोशिश करो मार भाईबंद भेने। बाई माणसेर महाराज कोई कोई माटी लोक बेटे चेर माई। बाई माणस दारू पियन पिसा देणो को चंदून। वो मजूरी करनो 300 रुपया अन वो सांझ पियन देणो, न दिने कतो गुच्छाती मार मारन जाबड़ो भोगड़ो सारी। तो वजी भी बाकी लेरवणा जको बेटा पैदा व्यो, अन बाकी होटो देरवणा जको बेटा मरगो। असो बुद्धि मत रगाड़ो। कोई लोग 2 रुपयार मितीती, 1 रुपयार मितीती, 4 रुपया विकेन दच, कोई कोई लोग 10 लाख डुबाना के ओपरच केस कर नाके। तारकन र फेरेर तो ल, नहीं तो गच बेस। पण केरी पिसा डुबाया तो तोन डुबायाळो तारो नाना वजेक जन्म लेजवाळो छ के समझेर कोशिश कर भाई बंद बेने। डुबा मत। ई तोन हमारी बेटी असली बची। जेसारू भेने भेने एक तांडे कनाई नहीं रेणु चाहे, नहीं तो वावड़ीर माई धकेल देवाळा भेन एक पेदा देवाळा होत। ई ध्यान रखाड़े वात। कोई कोई कच मार छोरी दोई भी आचोरी तांडेर माई, हनु छेई, एक एक तांडे मा अलग अलग छोरी दो, तो आणो जाणो बराबर री। आपण इज्जत रखाड़ी। कई भेने मरगी, साडू भाई, साडू भाई मारले, दाड़ी अब आता इधर घर है, ओर घर होत। वो केरीच मार भेन अत्ता एक दाड़ा साडू लड़ाई काढ़ी दो गुजलर। जो कन्न दिने को तो लड़ाई व्याळ, दूर दूर तांडेर माई दो, आचो वे जाय। ध्यान रखाड़ेर वात छ। पीढ़ीन भी के देणो, लोकुर माई ये भी चाल री छ, साडू भाईर घर छोरी भी देन लगे छ लोग। साडू साडू काई वच भाई वदोई हो। भाईर घरेम भी साडूर कन जको साडूर बेटी देरे छ कतो ई घणो अन्याय छ। येती भी तम सावधान रेर कोशिश करो भाई बंद बेने। कोई कोई लोग जादेवर घर जादेव छोरी, राठोड़ेर घर राठोड़ेर छोरी, कतो ई पापेरो ठिकरो छ, एती तम सावधान रो, जाते पूछणो अन पछ वाया करेर कोशिश करो भाई बंद बेने। जाते कळच काई? छेनी बा, जाते छे लोको। स्वतः भेननच वाया करो जी, तार काय रे, वो तार घडी गिरा के समझेर कोशिश कर। वजी भी तम मन हनु बोल रोज के न केणो, स्वतः काकीटी कम से कम आपणे देशेम, सारी देशेम फरन आयचू, 11 काकीटी वाया कर मेलेच भाई बंद लोग, 11 काकी। ये ध्यान रखाड़ेर वात, झूठ कोनी, अंदूर छ चार हमार उमरेर सब। स्वतः काकान फांसी घालन मार देताणी जको 11 काकाती वाया कर मेलेच, हम वो निशानी बणा मेलेच भाई बंद। स्वतः काकीती वाया करेवाळ ये ढोर तो भी नेमा दूती के समझेर कोशिश करो भाई बंद बेने। असे पागल लोग देशेर माई। काई बोले को तो तमार सरीकन वलटो लड़ाई कर रे लोग। हमार मर्जी हम किदे जो है। परंतु पाप फेरणूच पड़ी। जय सेवा। तम आचो रो, अना आशीर्वाद भी छ, अना आदिशक्ति पड़न म तमार सेवक बनन रियू, सेवकेरोज काम करे कोशिश करी भाई बंद बेने। महाराज मरगो तो मरगो के सी कार्य करो छ, तो तम ये नायक कारभारी लोगों 15 वणा फेरार मत करो। सामळे छो काई? ध्यान दो मारता। एक वणा केरी वाया रोज बला नाके तो आपणी बेटी चा घसाय, तो तम माणस कोनी, तमेन ढोर भी के सके देशेर माई, ढोर लोग। अब ये राम बला रे, आओ भाई, आओ भी आओ। आपणे ना ये नगरी माई काय आपणो इच्छा, काय निरीक्षण छ, भगवाने कना आपण काय सकतो मागणी काय छ, महाराजेन से समजाच, वर पग पडगी जेती आपणे ना महाराजेर आशीर्वचन सांभळेर छ, से शांत बेसणो। अन महाराजेन पहिले प्रथम काय सकतो आपणे ना स्वागत सन्मान करेर छ। ओरे सारू ये तांडेरो नायक रतन सिंग महाराज, ओरे लारेती कारभारी बंसी गोपीनाथ महाराज आणि सुभाष आपणो शेष महाराजे पायती आपणे ना आशीर्वचन सांभळेर छ, से शांत बेसन शांत रीतीती सांभळणो केताणी केन मार इच्छा छ। आप स्टेज पाव आताणी कांई महाराजेन आपण सन्मान करा। आज रे जे आपण कार्यक्रम आयोजन किदे छा, आपण तांडेर नायक, कारभारी, पुजारी और से आपण तांडेर मुख्यस्थ भाईयो, भेने, नानक्या, ई नगरी घणा एक मोट हिस्टॉरिकल प्लेस छ। ये जागे पर गरमा साधु केर वेत्तो मारो नाना, ओर बेटा वो गोपीनाथ जाधव छ। आणि ये नगरी माई वो जना वेत्तो, वो नगरी ओर हातेती बसाई हुई नगरी छ। आणि वो महाराज काई सकतो, हमेन कुणसी वातेर होती काई हमेन काई ओर ऊपर से वजन घालतानी आज भी वजन घालन राचा। तो असी नगरी माई हमेन पाने फुले नाही, आज ताणी काई धक्को हो कोनती, पण काई छ, काई लोक, भाविक लोक छे, काई थोडा परेशानी छ, अंदर मने माई काई पीडा परेशानी छ। आज आपण बापूरो आशीर्वादेती से शांती वेजाय, से शुद्ध वेजाय। ओरो एक एक्झाम्पल नानकी मन मालम छ, के सकू छू, मन सांभळते आयचा। साहेन वटाडो जको महाराज गर्भा साथ छ, ओर नगरी ही छ। आणि ये हमार नगरी तांडो बापू ये दर्यार हेट वेतो, तो काई छ, ई से जागा ओरच छ, ओरच जागे माई आताणी होतो, उजे फरमेलो तो जे जागा मज हमारी नगरी छ। ये नगरी से भाविक भक्तोना सेन काई छ कतो तमारा आशीर्वादेती सेन ठीक वेजाय आणि से काई छ हम से आचो रिया, तमारा आशीर्वचन करताणी हमेन से पावन करो केताणी केन तमार कना नम्र विनंती करतो हो। आगेरो कार्यक्रम बापू बोले अब। क्या? पण तम शानदारीती बेस्यो तोज म काई न काई बोल सक्यो। आपणे केर छ, जो वो सडेन तावड़े खुर्ची छ, वो पूरी लार